हम पुष्पा राणा आप सब भोजपुरी श्रोतागण के प्रणाम करतनी। हमार नया चैता के प्रस्तुति सुपर गोल्डन म्यूजिक से आवता, जेवना कंपनी के मालिक बानी विनोद रतन जी। ते आई आपन आशीर्वाद प्यार सभी बनौले रहो। देखिए एक जानी नया नया गौना करा के आई बड़ी उनकर संज्ञा किसानी बड़े खेती गृहस्थी देखे से फुर्सते नहीं खे। आ चैत के समय में अनाज झरे के डर बा। आ जौन बाकी भोरे भोरे खेत खरिहाने जाए खातिर परेशान बड़े। मेहरारू बड़ा विनती करती है कि राजा जी अरे की जाई जन बधारे अरे धाके सुतिया कंवरिया में छोटका बबुआ जागल चैत के दुलरुआ जाड़ कहती है राजा जी कहन धनिया ई बर्दाश्त ले बाहर बा। ऐसे रहुआ हमार बात समझी एकदम समझतन बोलो। अरे की चैत के दुलरुआ जाड़ आ लागेला भोरा हरिया में चैत के दुलरुआ जाड़ लागेला भोरा हरिया में चैत के दुलरुआ जाड़ जाई जन बाधारी रजऊ धके सुतिया कंवरिया में जाई जन बाधारी रजऊ धके सुतिया कंवरिया में चैत के दुलरुआ जाड़ चैत के दुलरुआ जाड़ लागेला भोरा हरिया में रउआ हमार बात की समझी। बड़ा परेशानी बा हमरा। ऐसे करब तो आखिर कैसे काम चली कौना भाव से कहती है। देखी हमर थरा थरा का पता बदन जी बेरे बिहान होके दिहिए बलम जी देखी हमर थरा थरा का पता बदन जी बेरा बिहान होके दिहिए बलम जी धइले कप कॉपी बाटे गतरे गतरिया में धइले कप कॉपी बाटे गतरे गतरिया में चैत के दुलरुआ जाड़ चैत के दुलरुआ जाड़ लागेला भोरा हरिया कहती है मेरा रुकिए राजा जी। अरे कोई जुलुम करेला लेकिन ऐसे ना जैसे रउआ करतानी। हम नया नया गौना करा के आई बानी, हमरो कुछ अरमान बा।
और रउआ 4 बजे भोरही में चल जातनी। हाँ, बोलो कौना भाव से कहती है? कौना भाव से हो? छोड़ के अकेले हमके खेत में न जाई, चढ़ली जवानी बाटे रतिया बिताई। ए राजा जी हाँ हो छोड़ के अकेले हमके खेत में न जाई, चढ़ली जवानी राजा रतिया बिताई। ना दादा ना संग ही लुकाइल रही राजा जी चदरिया में, संग ही लुकाइल रही राजा जी चदरिया में। चैत के दुलरुआ जाड़, चैत के दुलरुआ जाड़ लागेला भोरा हरिया में। वो बोले के सुता पर तू संगे हो। छोड़ा छोड़ा रजाई छोड़ा चला खेते। अच्छा सरिया लो सरिया लो। अरे जिया क्या बात है, बहुत बढ़िया मिजाज का भैया। कहतिया मेरा रुकी राजा जी का हो समय से सब निक लागेला, लगबे करेला। आ जौन समय बा हम गौना करा के आई बनी, हाँ और मैं समय जौन बाकी खेते में बीत जाई तो फिर मर्द मेहरारू के कोनो मतलबे नहीं। कौना भाव से कहतिया? ओने तीसियो झड़ जाई। अभी नहीं जाए देबो पूछो रउआ कही, चुपचाप बहिया में धैले हमके रही। अभी नहीं जाए देबो पूछो रउआ कही, ए जाए तो हमरा के। चुपचाप बहिया में धैले हमके रही। ए हमके बाबू चिचिया दे। कोइली हब कटिया सैया, कोइली हब कटिया सैया, जाके दुपहरिया में चैत के दुलरुआ जाड़। कोइली ही कटिया सैया, जाके दुपहरिया में चैत के दुलरुआ जाड़ लागेला भोरा हरिया में। चैत के दुलरुआ जाड़ लागेला भोरा हरिया में। अरे छोड़ो ना हमारे बाबूजी चिचिया तेरे द्वार पर छोड़ो। अरे है बाबू आवतानी बाबूजी आवतानी। वाह वाह अरे जिया देखिए एगो मेहरारू तनी ओकर राजा जी धने धनाठ बाड़े, हाँ जी जौन बाटे की कोनो चीज की कमी नहीं खे। का है अपना सखी से कहतिया कि ए सखी कह ना सखी। तनी हमरा ससुरा के बात सुनो। अरे कह कौना भाव में कहती है? कैसे कहतिया हो। नाही लागे बनिहार ना ओ ट्रैक्टर चलता, का चलता बोलो। नाही लागे बनिहार ना अरे ट्रैक्टर चलता, तो हमारा राजा जी के चैत में हार्वेस्टर चलता। हमारा राजा जी के चैत में
कटिया के समय आवेला। हाँ जी। घर ही में हम तो आराम करीला। देखो भाव बा कहतिया होला नहीं कटिया नहीं बोझावा बन्हाला संगे संगे कटे औरी संग ही ढोवाला होला नहीं कटिया औरी बोझा ना ढोवाला संगे संगे कटे औरी संग ही ढोवाला नहीं अब खरिहानी में थ्रेसर चलता नहीं अब खरिहानी में थ्रेसर चलता त हमरा सैया जी के चैत में हार्वेस्टर चलता त हमरा राजा जी के चैत में हार्वेस्टर चलता जिया जिया हो कवाल कवाल खेल हो जोरा बा पुष्पा दीदी शुभम चले चला बोझा उठाइए कवाल कवाल अरे मुआ दे बखाया सब छोड़ा छोड़ा अरे जिया क्या बात है कहतिया का कहती हो कि ये सखी हां का कहीं राजा जी कहा ना घंटा 2 घंटा खाती जाले हां आ जौन बाकी 2-4-10 हजार कमा के चलावेले कुछो ना बुझाला काहे हो कौना भाव से कहतिया दिन रात हमरे सेवा में लागल रहेले का कहतिया का कहती है अब नहीं खेतावा में हम के खटावेले नहीं खाना पानी सैया हमरा से मंगावेले अब नहीं खेतावा में हम के खटावेले काहे हो? खाना औरी पानी नहीं हमरा से मंगावेले तारा के बड़ी माने ले कटिया पिटिया अब तो पहिले से बेहतर चलता आय? कटिया पिटिया अब तो पहिले से बेहतर चलता तो हमरा राजा जी के चैत में हार्वेस्टर चलता हमरा राजा जी के चैत में हार्वेस्टर चलता नहीं लागे बनिहार ना ट्रैक्टर चलता काहे हो नहीं लागे बनिहार ना ट्रैक्टर चलता त हमरा राजा जी के चैत में हार्वेस्टर चलता त हमरा राजा जी के चैत में हार्वेस्टर चलता हमरा राजा जी के चैत में हार्वेस्टर चलता सब बना जा जे घरे हो देखिए एगो मेहरारू हां गौना करा के आइल बिया चैत के महीना में हाय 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 आ जाके खेत में कटिया करती है लाचारी बा ओ काहे घर के परिवार को प्रेशर देता अरे बड़ा मजबूत कटबू ना तो खैबू का ऐसे करे के पड़ी हां सैया से अपना कहती है कि राजा जी हां कहती है नया नोहर लईला बनाई के मेहरिया लागतावे धूप रूप होई जाई करिया नया नोहर लईला बनाई के मेहरिया
अरे अपना नैहर में हम इतना सुख कैले रहन, का हो खेते खरिहान कैसन होला हम तो देखलहू ना रही। अच्छा तो एजा देखे के पड़ी। और हमरा के डायरेक्टे कटनी करे के भेजा दनी। अच्छा तो का करू कौना भाव से कहती है? कौना भाव से हो नैहर के देह हमर होवे सुकवार हो, तनिको दर्द नहीं बुझेल हमार हो। नैहर के देह हमर होवे सुकवार हो, तनिको दर्द नहीं बुझेल हमार हो। सब लोग तोहरा बुझतनी झरता चेहरा के पोनिया ए राजा, झरता चेहरा के पोनिया ए राजा। खेते में बारसरी लगाइले वो फसरी, खेते में बारसरी लगाइले वो फसरी। होई ना कटनिया ए राजा, होई ना कटनिया ए राजा। ए प्लीज जी राउरो जोड़ा ना हरे कटी के अच्छा पत्र अरे जी अल्लाह अल्लाह है, पीसा भैया पीसा। कहतिया का कहतैया क्या रे राजा जी, कहो ना हो सब चैती के अनाज झर जाई हां और हमरा खाली फेरा में बानी अरे कि सब काम हम ही कर दी। तो के करी निहोरा बाकी रउआ के तनका हमार साथ दी। कौना भाव से कहती है? कौना भाव